छत्तीसगढ़ी भाखा के अपमान नहीं सहिबो। नहीं सहिबो, नहीं सहिबो। अश्लील गाना बंद करो। बंद करो। सब से कोई मोर घर परिवार के नो हे, जोकर लिए मैं अच्छा राय रखूं। एकर से पहले जो पुराना गाना रहिस हे, ओकर ऊपर भी एफआईआर दर्ज होही कि नहीं होही? अब तो सरकार जो है अश्लील गाना में एक्ट करही, तो ओकर ऊपर भी कुछ कार्यवाही होही। अश्लील वीडियो भी बनाथे और अश्लील शब्द के भी प्रयोग करथे, ओकर बारे में आप मन के का? एकर बाद अगर दोबारा गलती करथे और अश्लील गाना परोसथे, तो ये नमस्कार, जोहार संगवारी हो, मैं आप मन के मणि शंकर। संगवारी हो, हाल ही में देखा था आप मन अश्लील गाना के, हाल ही में जो है हमन भिलाई टाइम्स के वीडियो में देखेन कि 22 कलाकार के ऊपर जो है एफआईआर होने वाला है राजधानी रायपुर के सिविल लाइन थाना में। तो अभी अभिनेत्री पहुंचे हुए हैं हमारे उर्वशी साहू जी। नमस्कार, जय जोहार। जोहार, जोहार भाई, जोहार आप ला। हम मन आहन अभी, सबको यहाँ जो अभी अश्लील भरे जो गाना चलत हे यूट्यूब मा, ओकर 22 झन के नाम यहाँ हमर संगी मन ह लिख के रखे हे। ओकर खिलाफ हम मन ह थाना में, सिविल थाना रायपुर में एफआईआर दर्ज करे ला हन कि सोशल मीडिया के माध्यम से जो यूट्यूब में इतना अश्लील भरे जो गाना चलत हे और एक नहीं लगातार गाना बनाए जात हे, कलाकार मन भी काम करत हे ओमे, राइटर मन भी अश्लील भरे लिखत हे, ओकर टाइटल भी अश्लील भरे, और ओकर ले अश्लील भरे शूटिंग होत हे ओकर। तो ये जो बनत हवे, ओकर खिलाफ हमन ह यहाँ आवाज उठाए ला हन कि ऐसे अश्लीलता भरे गाना हमर छत्तीसगढ़ में बिल्कुल बंद होना चाहिए। काबर हमर छत्तीसगढ़ ला कला और संस्कृति से जाने जाथे। यहाँ कर्मा, सुआ, ददरिया, राउत नाचा, पंथी गीत, बहुत सारा संस्कृति है, जेकर से हम लोगन ला एंटरटेनमेंट कर सकथन। एकर मतलब ये नहीं कि अपन छत्तीसगढ़ के संस्कृति ला भूल के हम अश्लीलता परोसबोन, तभे हम कलाकार ला जनता जनार्दन देखही, ऐसे नहीं। जितना भी ये जुरियाए हे मन सबको क्रांति सेना वाले मन? नहीं, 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 क्रांति सेना भी आहे, कलाकार भी आहे, साहित्यकार भी आहे, फिल्म से जुड़े बंधु मन भी आहे, मीडिया से जुड़े कलाकार मन आहे। लेकिन एक बात कहना चाहूँ कि 200-300 पुरुष में एक अकेला महिला कलाकार मैं यहाँ हूँ। जी। और एकर लिए कोई आवाज नहीं उठाना चाहिए। एकर सेती कि उर्वशी साहू हमेशा सच के साथ खड़े रहथे और गलत के विरोध करथे, चाहे जो भी हो जाए। लेकिन कल सोशल मीडिया में, फेसबुक में मोला एक प्रश्न पूछे गे रहिस हे, कोई कमलेश साहू भाई है फेसबुक में, वो मोला पूछिस कि दीदी, किशन सेन अश्लील भरे गाना बनाए हे, ओकर लिए आपके का राय है? तो मैं भाई ला बोले हूँ कि भाई, जो आपके राय है, वो ही मोर राय है। किशन सेन कोई मोर घर परिवार के नो हे, जोकर लिए मैं अच्छा राय रखूं। किशन सेन या जो भी अश्लील गाना बनाथे, गलत है तो गलत है। हमर छत्तीसगढ़ के संस्कृति और जो यहाँ के सभ्यता है, ओला अगर कोई ठेस पहुंचाही, तो मोर खुद के बेटा रही, तोला भी बख्शे नहीं जाही। जी। तो मैं ये लिख के डाले हूँ कि ये सबके संज्ञान लेके और जागे के जरूरत सरकार ला है, जनता जनार्दन ला है। ये बात ला मोर तोड़ मरोड़ के फेसबुक से स्क्रीनशॉट निकाल के हमर कल्चर के एक बिटिया हवे, मैं ओकर नाम नहीं जानो, हमर कल्चर यूट्यूब वाली हा बकायदा मोर फोटो ला अपन पेज में लगा के ओमे टाइटल लिख दिस कि उर्वशी साहू कह रही है कि जनता अश्लील है। तो मोर यही कहना है कि आप यूट्यूब वाले मन हा कुछ भी अपन यूट्यूब ला चलाए बर, सब्सक्राइबर पाए बर, अपन व्यू पाए बर, दू पैसा कमाए बर उर्वशी साहू ला गलत मत ठहराओ। उर्वशी साहू हमेशा सच के साथ देथे। ये बात के सबूत है कि आज 300 मर्द में अकेला उर्वशी साहू आए हे। का सोशल मीडिया के माध्यम से मैं पूछना चाहत हूँ, ये जो अभी वायरल चलत हे अश्लील भरे जो गाना बनत हे, तेकर विरोध में का बड़े बड़े कलाकार मन, नेता मन हा येला नहीं देखत हे? सब कोई देखत हे। लेकिन कतका झन महिला कलाकार यहाँ पर आज सिविल लाइन थाना में पहुंचे हे, सिवा उर्वशी साहू के सिवा। तो आप जम्मो झन से रिक्वेस्ट करत हों, निवेदन करत हों कि आप मन, मैं एक कलाकार परिवार के बेटी हरों, मोर जो परिवार है वो अंतर्राष्ट्रीय ख्याति प्राप्त कलाकार रहिस हे, तो मोर जो चरित्र है ओमे आप मन हा टीका टिप्पणी करके, आप मन तोड़ मरोड़ करके अपन यूट्यूब चलाए बर मोर कैरेक्टर में कभी जीवन में मत उंगली उठाना। मैं हमेशा सच के साथ खड़े रहथों और गलत के खिलाफ खड़े रहथों। जी, गाना के बात करबो हमन, गाना जो है अश्लील गाना अभी तो बनबे करत है ना, एकर से पहले भी गाना बनत रहिस हे, तो उस टाइम जो है ये एफआईआर वाले कुछ कार्य करे? एकर सेती नहीं होत रहिस हे कि जे समय गाना बनत रहिस हे, जे जमाना में, वो जमाना में सोशल मीडिया एक्टिव नहीं रहिस हे, हमर कना मोबाइल नहीं रहिस हे, हमर कना यूट्यूब नहीं रहिस हे। हाँ। आज तो लइका पैदा होत हे और साल भर के लइका मोबाइल धरे हे। जी। तो जमाना अभी बदल गे हे, लेकिन जे समय बनत रहिस हे, हाँ। वो समय गाना बनत रहिस हे, लेकिन एक वो समय भी ऑब्जेक्शन होत रहिस हे, लेकिन वो ऑब्जेक्शन ह दबे रूप में होत रहिस हे और वो दब जात रहिस हे। हाँ। लेकिन सोशल मीडिया के माध्यम से अब जो जनरेशन हे, अब जो दौर हे, हाँ। वो उग्र रूप ले ले हे। तेकर सेती हमन ला सब आपत्ति दर्ज कराए बर यहाँ पर आए ला पड़िस। जी, ये जो मतलब गाना ऊपर जो है का एफआईआर दर्ज होथे, है ना, एकर से पहले जो पुराना गाना रहिस हे, ओकर ऊपर भी एफआईआर दर्ज होही कि नहीं होही? अब तो अभी तो हमन जब जाबो बात करे ला एफआईआर करके थाना में, ओकर बाद हमला पता चलही कि का होथे और का नहीं होथे और का एक्शन लिए जाथे। हमन जो आपत्ति दर्ज करा हन, ओमे का कार्रवाई करत हे, ये तो अधिकारी मन ही बताही अभी। जी। सर, ये एफआईआर दर्ज होही तो एकर से कोई आने वाला समय में कितना सुधार होही? बिल्कुल सुधार होही, एकर सेती कि कहिथे ना, कोई एक आदमी कोई कुछ नहीं कर सके, लेकिन जब पांच व्यक्ति मिलथे तो ताकत बनथे, मुट्ठी बनथे। तो आज हमन ह 100-200 आदमी मन यहाँ सकला हन, आज 100-200 सकला हन, लेकिन एकर बाद अगर दोबारा गलती करथे और अश्लील गाना परोसथे, तो ये 200 आदमी, 300 आदमी, 600 आदमी बनही और 600 आदमी, 6000 आदमी बनही। तो बिल्कुल कहीं ना कहीं हमर छत्तीसगढ़ के संस्कृति ला जे मन प्रभावित करत हवे, ते मन के दिल में डर पैदा होही और वो मन अश्लीलता परोसना बंद करही। तो ये तो रहिस गाना के बात, लेकिन अभी जो है सोशल मीडिया में हम देखत हन कि कई झन जो है बहुत अश्लील वीडियो भी बनाथे और अश्लील शब्द के भी प्रयोग करथे, उकर बारे में आप मन के का कहना? बिल्कुल, हाँ, देखो, जब एक आदमी ला पकड़बो तो सबो झन पकड़ाही। जी। कहीं ना कहीं सबके दिल में डर रही कि आज अगर गाना के खिलाफ होही तो कल हमर डायलॉग के खिलाफ होही, हमर फिल्म के खिलाफ होही, हमर कुछ के खिलाफ होही, तो डर सबके मन में लगही। तो हम आवाज उठाए के प्रयास करत हन और बाकी कितना सफल होत हन, ओला तो वक्त बताही। बाकी बस मैं यही कहना चाहूँ कि जेन आवाज उठाए बर हमन आहन, लेकिन सोशल मीडिया के माध्यम से ये जो आंदोलन चलत हवे एफआईआर के या कलाकार के आपत्ति के ऊपर में, वोला सब कोई देखत हे, शासन प्रशासन से देखत हे, बड़े बड़े कलाकार मन देखत हे, लेकिन कोई भी आदमी चुप्पी साध के बैठे हे और अपन मुंह ला बंद करके बैठे हे, लेकिन कोई भी आदमी सामने नहीं आना चाहत हे। तो मैं बस यही निवेदन करना चाहूँ, शासन प्रशासन, अगर आप संज्ञान लूहू और ठोस कोई आप नियम कानून बनाओ, तो हम कलाकार ला ऐसे थाना में, रोड में आए के जरूरत नहीं पड़ही। आपसे अपील है। और अभी तो हमर संस्कृति मंत्री, हाँ। माननीय हमर मुख्यमंत्री जी है, तो आप ला भी अपील करबो कि आप ऐसे जो छपरी कलाकार है, जो अभद्र कलाकार है, जेमन अश्लील अश्लील गाना बनाथे, तेकर ऊपर आप सख्त से सख्त आप कार्रवाई करो और कोई सख्त नियम कानून बनाओ। जी, मैं कुछ और कलाकार मन के नाम लेना चाहता हूँ, जैसे कि शिव कुमार तिवारी हो जाए और एक अनु शर्मा तो कलाकार है, लेकिन वो एक गाना में जो है एक्ट करे रहिसे, है ना, वो गाना कोई और गा रहिसे, लेकिन वो सिर्फ एक्ट करे रहिसे। त का जो कलाकार जो है अश्लील गाना में एक्ट करही, तो ओकर ऊपर भी कुछ कार्रवाई होही? बेटा, मैं यही बात तो कहना चाहत हूँ, अभी जो दौर है सोशल मीडिया में जो ज्यादा वायरल होथे, वो गाना के खिलाफ है। हाँ। पुराना गाना के खिलाफ जितना भी रहिस हे, वो जे समय होइस, बनाइस, ते समय सब मामला दब गे। हाँ। अब अभी जो होत हे, हमन थाना में कार्रवाई करबो, हाँ। ओकर बाद हमला देखना है कि काकर काकर ऊपर कार्रवाई होत हे। हाँ। और गलती सबो करे हे, कोई दूध के धुले नहीं हो सकथे। हम भी अपन जमाना में कोई एक्ट करे होबो, ओला हमू ला याद नहीं है कि कब करे हन करके। हाँ। लेकिन हमर ये कहना है कि हर कोई, जैसे ददरिया, हाँ। ददरिया प्रेम के माध्यम है। जी। ददरिया जब करथे तो एक दूसरा ला सवाल जवाब प्रेम के माध्यम से ददरिया कहे जाथे। भड़ौनी, हाँ। भड़ौनी में एक दूसरा ला बोल बोल के भड़ौनी करथे। जी। तो आप ला अगर कोई चीज ला प्रेम के भी परिभाषा है, ददरिया के भी परिभाषा है, एकर मतलब ये नहीं आप अभद्र और अश्लील परोसू तभे आप गाना बना सकथो या गा सकथो। जी। है ना, मतलब आप ला जैसे हमन कॉमेडी कलाकार हन, हंसाना है, एकर मतलब हमन ह अश्लील बोलबो तभे हंसाबो का? ऐसे नहीं हो सके। हंसाए बर, गुदगुदाए बर बहुत सारा तरीका है जेला हमन ह इस्तेमाल कर सकथन। तो यही बात हम कहना चाहबो कि आप ला अगर गाना बनाना है और गाना मार्केट में लाना है तो आप अश्लीलता भरे गाना लहू तभी आपके गाना चलही, ऐसे नहीं है। आप देखो हमर छत्तीसगढ़ में ऐसे ऐसे गाना अभी वायरल होथे, धूम मचाथे, जे अश्लील से भरे नहीं है, जे हमर छत्तीसगढ़ के संस्कृति ला दर्शाथे। जी, का चेतावनी देना चाहते हैं? बस चेतावनी ये देना चाहूँ कि तहु मन छत्तीसगढ़ जितना भी अश्लील भरे गाना बनात हो, जे लइका मन के ऊपर जो हमन अभी एफआईआर करे बर आहन और जो आवाज उठातन आप मन के लिए, आप भी छत्तीसगढ़िया महतारी के बेटा हरो, ओकर लइका हो, इही छत्तीसगढ़ के माटी में खेलत कूदत हो, इंचे रहत हो, तो अपन छत्तीसगढ़ महतारी के कोरा ला आप मन अपमानित मत करो। और कहीं ना कहीं अगर महतारी अपमानित होथे, छत्तीसगढ़ महतारी हा, तो आप मन भी अपमानित होथे।